भाई सारा, तो अपन ने सुबेरे सुबेरे अपने डांगर नीर दिए थे और आज रात ने थोड़ी थोड़ी बूंदाबांदी हुई थी, आंधी सी आई थी, उस करके लाइट आई है ईब। और ईब अपन गोबर गाबर ठाया है और आज उठदे साथ अपन एक गुड न्यूज मिल गई। वा गुड न्यूज आपने दिखाऊं के है? अरे ये देखो, हेलो, क्या हुआ? क्या है ये? हैं? ना, ये के है? हैं? तो अपनी क्या आज सुबेरे कै बजे ब्याई थी? या ब्याई 4 बजे। 4 बजे बाछी ले आई है अपनी। बाछी के बिस्कुट है। कान दिखाई इसके छोटे छोटे। देख तो कान जमाए छोटे छोटे हैं, देखो। ए? सुथरी भी बहुत है बटी, जमारी तो पहली खड़कुन्नू बाजा है। ये देखो। इन दोवां ने बेरा नी के फंस रहा खाण में, दोनों के दोनों लाग रहे, जुट रहे। लाकड़ का बुड़के भराने लाग रहे, के कर ले इनका। अर डुग्गी राम तो सूती है अपनी। तो जी अपना डांडा साहब की दूध काढ़ण आली एक और बधगी है आज। इस टाइम कै म्हैसां की दूध काढ़्या करदा? इस टाइम तो सिर्फ पाँचा की। और आज छह होगी हैं और शाम ने, शाम हो जाएगी 10। शाम ने 10 म्हैसां का दूध काढ़ना, तीन गां और सात म्हैस, तीन तो ये हैं और चार हुए हैं। और कै बजे आओ ऑफिस में तै? 6, 6:15। 6:15। 6:30 भी हो जाए। 6:15 बजे ऑफिस में तो 15-20 मिनट कपड़े चेंज करने में, खाण पीण में कुछ न्यू लाग जे है। और फिर लागे दूध के 6:30 बजे, 6:30 तक कै बजे लगे, 7:30, 7:45। 7, 7:45। 7:45 तक 10 म्हैसां का दूध काढ़ना होवे। 10 म्हैसां का दूध काढ़ना। हाँ, 1 घंटा, 1.25 घंटा, 1.25 घंटा में काढ़ दियो। हाँ, जिसमें मेरा भी रोल होवे कुछ कि आगे आगे तैयारी करके ने दे जाऊँ हूँ। माँ गद्दे धोके गई थी, बूरी ने काम कर दिया। माँ के कहोगी वे? आज से मजबूर कोनी बद, पहला कोनी जाया जांदा तेरे पे। पहला कोनी मरया जांदा। या के बेरा, और या बूरी की पक्की खास आदत है कि फर्श धोया नी, बूरी ने गोबर करया नी। के बेरा, के बेरा भी। हाँ, शाबाश। मेरा शेर पक्का है ये तो। इन्हें कौन सा काल कौन कर आपकी मोर किया। मेरा पट गया नी। नलकी नूना गई, धो दिए सारे। जी तो ऐसा कर, इसको लोठे, लोठे मारूं फिर। मारे को नंदे मड़े। तन्ने कहूँ। देखो कर देख कर लाग रही। देखा है, सारा बेरा इसने, इतनी गुंडी है या। या कड़की गुंडी है। या तो मैं सर। हेलो, के तमाशा आयो? स्मेल सी हो रही थी। अरे, हमने बड़ी स्मेल आवे, डांगर भी रख और स्मेल भी आवे। फिर डांगर रखा तो फिर ये स्मेल आने लगे, बास को नहीं आवे तो माटी। या बाछी भी आई थी भाई आज, इस करके हो रही थोड़ी स्मेल सी। वा देख कुकर होई खड़ी है, ठीक कर उसने, रूसी खड़ी है जमा। अपना चाहे कितने डांगर हो लो, न्यू लोगां के जिकर गोबर की बास न्यू दो दो डांगरां में आवे, अपने जवाब को नहीं आवे। पर न्यू धूप है, डेढ़ बजे एक एक बिलात की धूप के हुए, क्या ना बास आओगी। रूम फ्रेशनर मारो डांगरां आला में, कड़ता होगी बास। खत्म हो रहा था, तो इसने ले रूम फ्रेशनर मार के जाओ। तो जी आपां लाग गए हैं इसका दूध काढ़ण। अरे इनके काम देख लो, पाछे को दूध काढ़, पाछे को क्या काढ़ है? पाछे तो मशीन लाग गया तो गेड़ा इसमें। अच्छा। ना, या पाछे लेवटी इसकी ज्यादा। हाँ। बनावट इसी है। हाँ। ये पहली बार इसमें बेचारी ज्ञान कम है। जी करोड़े को काट। शरीफ है बेचारी, इतनी नहीं है, लात लेट। हाँ। जी करोड़े को काट दे। 12 बज गए थे और अपनी भैंस नुहानी स्टार्ट कर दी है। मैं एक बार भैंसा का दाना दूना और भेज हूँ, ये इतना भैंस नुहा देगी तो फिर अपना एक करके 2 घंटा खातर रेस्ट हो जाएगा थोड़ी सी देर। और गां नै अपणी नै जेर गेर ली है, बस थोड़ी सी रह रही है गेरदे की, थोड़ी सी देर में और जेर गेर के ना, गेरे बाद में नुहा के फिर इसका दूध काढ़ना आपां नै। तो देखांगे किसा के एक्सपीरियंस रहूगा अपना दूध काढ़ण का, क्योंकि खारकी गां, वा भी गां की कदे काढ़ी कोनी है, इबकी बार हाथ ला के देखांगे आप उसके। और चेंजिंग कर दिया था, या दोनों आड़ै थी नी, ऊपर फुहारे चाले थे, तो उसनै फुहारे सुहांदे कोनी, तो आपां नै वा बैक कर दी और ये सारी उरै राख ली। गेर दिए थे अपने और आण लगी जोहड़ में से। सबसे पहली साक्षी की एंट्री होया करै अपने जोहड़ में, और वो साक्षी आला काटा आ गया। धीरे धीरे सारी आ जाएंगी, देखते जाइयो आप। जिस तरियां लाइन, जिस हिसाब तै बंधे नी, फिर उसके बाद में फूलो, भूरी, तो धीरे धीरे सारी आ जाएंगी, देखते जाइयो। आजा फूलो, ए, आजा। भूरी के न्यू हो जाए, सबसे पहले मन्नै जाना चाहिए। देखो, ओड़ै नी, तार बंध रहे हैं, आजो, चलो। नूने इन पर लग, मतलब वो दिखावा करे हैं ज्यादा, लेकिन लड़दी लड़दी कोनी। देखो, इनकी जाण में जणू ये लड़ेंगी। आप एंट्री देखो इनकी सारी की, कुछ इस तरह तो हुआ है, वा उसको मारेगी, वा उसको मारेगी, फिर आराम से बैठ जाएगी। अब आपकी जगह फिर टोले हैं। भूरी का कोनी आ रहा, भूरी नै मिस कर रही है। तो हम देख लो, नरे डले डले जुट रहे हैं। ये क्या बात करे है रे? ये क्या बात करे है? कोई कह बात, झूठ बोलो। क्या कर रही? साक्षी ने धमका दो। कौन सी? बैठ गई भाई, थारे कान तो डले ना मारो इब। अरे तमने गर्मी को लागदी के? क्यां को लागदी गर्मी? तम वाटर प्रूफ हो के? फिर वाटर प्रूफ तो पानी में कोन भीज्या करे। बीस हुए और डर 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 जो तमने मैं बताऊंगी। तो जी ये ऑफिस में तो आ गए थे और ऐ कने ये दूध काढ़न लग गए। और आज मैं है नी अपने उस काम के लग रही थी, मैं बांस बूंस लान लग रही थी। और इनकी मैंने भैंस की तैयारी मैंने करी कोनी, तो पाटड़ी ल्याण की हरकत में देखो क्यां पे बैठे हैं। देख लो रे लोगो, लुगाई पाटड़ी को ल्या के देंदी। मैं यही चीज देखूं थी, मेरे पे कानून छांटने आवे है, खुद भी काम कर रहा है। इब आज मैं दूसरा काम लग रही थी तो आज बिना पाटड़ी बैठा नी। सही बैठा हूँ, मौज हो रही है। फिर यो ताहड़ा तो रोज चाट गेड़ा है, इस पे रोज क्यों कोन बैठे? इसे के गेड़ा ना, इसे साक्षी का डाल, इसे में भीजा चाट। ना, तो मैं ले जाओ, फिर ना गेर दिए दाना, तू ले जा इसने अपने दूर, तब इस दाखला ने। फिर तो न्यू कहे करनी, ल्या, एक काम तो कम करवा ने, पाटड़ी ल्या, मन्ने दे दे। ओहो, मैं 10 भैंसां की धार काढूं, तेरे पे एक पाटड़ी कोन ल्या के दे? 10 भैंसां की तैयारी कौन करे है? 10 भैंसां की मैं कर दूंगा, धार तू काढ लेगा। 10 भैंसां का दाना गेरना हो मैं गेरूं, काटा लाना हो मैं लाऊं, साइलेज मिलाना हो मैं मिलाऊं, बाल्टी रितानी हो मैं रिताऊं, सारे काम मैं करूं। बोल, के करेगा इस फ्रूटी का? फोड़िए। नहीं फूटा। कहाँ देखा था ये पटाखा फोड़ना फ्रूटी का? हैं? कहाँ देखा था ये? स्कूल में देखा था। किसने फोड़ा था? एक बच्चे ने। एक बच्चे ने फोड़ा था। फोन में सीखा था? फोन में नहीं। और? और यूट्यूब पे हमारा सिस्टम चलता है। अच्छा। और सारे भाइयों को राम राम भाइयों, राम राम, सत श्री अकाल। सारे भाइयों ने फुई फुई। भूरी की धार काढण लागदे साथ यो आ जाएगा जद की जद, न्यू कहूगा मन्ने भी दूध काढना है। धार फोड़ ले है यो। हाँ, फोड़ ले है धार। और इसने इतना चाह है, एक तो भूरी का और एक गां की धार काढते टप देणी आ जाएगा। इबे तो वो कोन कर रख्या है, थोड़ी सी नरम होया पाछे तो फोड़ ले है। आज मेरे साथ पता के होया? जिंदगी में पहली बार खारकी अर गाय की दूध काढूं थी, अर आज कोन दिया। दिया ही कोनी। मेरे तक दूध कोन दिया इस बाछड़ी ने। मतलब काम की बात है। काम की क्यों कोनी, या देख ले रहे हैं। डेयरी फार्मर को बताऊं, तने बाछी, इतनी शरीफ है, मैं पाछे बैठे दूध काढूं ना सवेरे इसका। फिर मैं के करूँ इसमें? फिर मेरी बात तो सुन ले, मेरे तै कोनी दिया, मैं पहले ही कहूँ थी, मन्नै कदे काढ्या कोनी, फिर तो मैं खुद डर रही थी, या देख के नट गया। Our new तो शरीफ है, न्यू तो किमे भी कोन कहंदी। ठीक है, सही बात है, मैं आप ए डर गई थी देख के, ठीक दूध का ढुआण लग रही है। हैं? तू डर गई, बाछी तो शरीफ है। और दे पैर लग नी ठांदी ना, न्याणा न किमे नी लग रहा, देख तो ले। अरे इस मकोड़ा सी नै दूध चाहिए, क्यां तै रिंगाण लाग रही गां नै? या बेचारी है नी, चुंगा आई कोनी इसकी माँ कै। सरू में जुकर निप्पल गैल ला दी थी, निप्पल पकड़ गई सरू की सुबह। इसकी माँ इसनै लागण कोन देंदी, लात मारै इसकै। अच्छा। और मैं नी, मैं इसनै न्यू के अंदर राखूं बेचारी नै, खीस खीस तो प्यावां रे इसकी माँ तलै। लात ही छोड़ के देख ले, बड़ा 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 मारै इसकै तो। अच्छा, जाए तो निप्पल, खड़े पैर निप्पल मंगवाई थी के? और मन्नै सोचा ठा है, लाई कोन जाण कर ना, ना। ला, ला, मैं चरूंगी बता। कलयुग यो है तो नी, हैं? और आपणे इनका नी खुली खड़ियां का वो काढ ले आपे दूध, कोई वो कोनी ना भाई बांध के दूध देणा है, बस इसी नै बांधणी पड़ै या थोड़ी है नी न्याणा लुआवै, इस करके बांधणी पड़ै है या। ये भी आपणी बड़ी कुहाण लागी बाछी, और इसके आपां नै सींग भी बनवा रखे हैं, देखो ठीक होगे इसके सींग। इब वा छोटी या बड़ी, इब इसनै देख के ना वा सुथरी लागै बटी। शाम नै भाई अपणा सारा काम कर कर के ना, किसे नै घी देणा, किसे नै दवाई देणी, तो वो काम आपां करण लाग रहे हैं। या इस टाइम वाला व्लॉग आपनै कदे देख्या नी होगा कि आपनै आपे संदूणी के कुछ दिया करां हां। जिस तरियां हरियाणा तो दाड़म खा ले या दाड़म कोन खांदी तो इसनै देणी पड़ै है। और बाछी नै दवाई पाणी दे के आणी थी, वह देई है। गैल आपणी भैंस नहाण लाग रही है। हंसै क्यों है? नलकी तो खाली चलण लाग रही, नहीं करनी। फिर बीच में व्लॉग भी बनाणा जरूरी था, मेरै याद आगी। मैं इस टाइम वाला व्लॉग आपां नै कदे कई भाई न्यू पूछै कि क्यां तै दे हो भाई, गाड़ी में चढ़ के आई थी। और कई बार गाड़ी में चढ़ण तै पशु, मतलब, शौक सा मान जे और टाइम तै पहली भी आ जे। देसी घी देण तै सारी सेटिंग, मतलब, बच्चा बुच्चा की सही हो जाए, टाइम तक हो जाए। अब इसनै एक दो दिन, क्योंकि इसनै पाइया पाइया करके दो दिन घी दे देंगे, फिर नॉर्मल हो जाएगा। ओके, thank you knowledge देने के लिए।